हाँ आज खपराखोल पुलिस कफ सिरप केस रे 4टा लोक को अरेस्ट कर 3टा लोक बिकुले बोलिक से कहन आउ गोटे लोक से बेलपड़ा एरिया जान लोग मैंने घिनिक आनछन कफ सिरप आउ से कंटामिनेट कर एल्प्राजल मिसेकरी से मैंने पब्लिकली बिकुले बोलिक ना एलिगेशन दिखाई खपराखोल पुलिस एलिगेशन देचन आज कोर्ट फरवर्ड कराई 4टा सेक्शन अच्छे 276 277 278 BNS आउ 61 सब क्लास 2 BNS रे फरवर्ड कर। हाँ आज खपराखोल पुलिस कफ सिरप केस रे 4टा लोक को अरेस्ट कर 3टा लोक बिकुले बोलिक से कहन आउ गोटे लोक से बेलपड़ा एरिया जान लोग मैंने घिनिक आनछन कफ सिरप आउ से कंटामिनेट कर एल्प्राजल मिसेकरी से मैंने पब्लिकली बिकुले बोलिक ना एलिगेशन दिखाई खपराखोल पुलिस एलिगेशन देचन आज कोर्ट फरवर्ड कराई 4टा सेक्शन अच्छे 276 277 278 BNS आउ 61 62 सब क्लास 2 BNS रे फरवर्ड कर।